Guys, ball play. Ya ada apa ya? Guys, balik. Hero balik. Dah, hero balik. Balik. Slow motion balik. Ai cover itu. Cover hanga. Eighty padi balik. Dejine. Slow pura ಬರ್ತಾ ಇದೆ. ವಾಟರ್ ಬಲ್ಲಿ ಜಾಲಿ ಇದೆ. ಪಾತ್ರ ಬಲ್ಲಿ ಜಾಲಿ. ಲೈಟ್ ನ ಲಿಂಕ್ ಇದು ವಾಟರ್ You. What the garden? Hey, magic. Hey, out. Ahmed Appen. भरपूर जेवण ना ನೆಟ್ಟು ಬದುಕುಲ್ಲಾರತ್ತ साहित्य núcleo. Plaza. Halo, ini. Mulai ini. Ini keluar betul. Awal betul. Itu kau tapi kami. Ini sudah Hindu ni. Ini right.
ಮೂಲು ಮಾಡಿ ಇಂಚಿ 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 ಹತ್ತಂಚಿ ಫೋಟೋ ಬರ್ತೀವಿ ಈತೇನಾ ದಾದಿ ಗೊತ್ತಾ आते हो आते दादा दादी pas उल्टा बाड़ी ಈ ಪೋಷನ್ ಎಷ್ಟೇ ತೋರಿಸಿದ್ರು ಎಷ್ಟೇ ಮಿತ್ರಲ್ಲ
पाडी दादर गुड इंग्ला दादर दादर गुड मित्र मित्र इथे खांडवच उलटा उलटा इंटा पाट वही मचमक चलो वही मचमक चलो वही मचमक चलो वही मचमक चलो We want to top. We want to be a top. इंटा पाट हाँ इसको तरह इंटला डेडे डेडे दादर गोष्टी गोष्टी कोणी गोष्टी जैसा समाना जनच दकी तेरी हो गया जबर जिते तेरी अखियों में अखियों मिला रे चले दिगा चमक चलो ಯಾವ ಮಸ್ತ್ ರೊಟ್ಟಿ कैमरा కదండి ఇటే కానీ ఎదురు కన్నా బత్తనా నీచుడు అవు కర్మ వీడియో ఆఫ్ అయింది ఇటు బర్రాడు Aware में नम्मा नहीं बला
ವಿಡಿಯೋ ಬರ್ತೇನೆ ಬಾ ಚಟ್ಟ ವಿಡಿಯೋ ಹಾ ಸಾಧಾರಣ ಹಾ ಪೋ ಹೋಯ್ತು ಪೋ ಮುಲ್ಸೆ ಜಾರೋಡು ಆಯ್ತು ಪೋ ಬೋಲಾ ಒಂದಿಟ್ಟು ಪೋ ಒಂದ್ಲ ಯಾನ ಬಾಯಿ ಮಾತ್ರ ಹೆಂಗ್ ಕಟ್ അതാണ്ട് നന്ദി